तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, अभी सुबह सुबह ले 6:30 बजे तिहान देख सकत कैसे हे मौसम ह। हाँ, हमर का भाई ह के बजे तक के हो, तो 6:30 कह दिस, अउ उठेन तो वहाँ 6 बजत रहा है, अउ अभी होत हे 6:30, देख सकत हो। तो मौसम ला देखो, ये डाहर उठे सूर्य देव ह। मैं अरे हो, अभी चुरात हे साग। ये डाहर, ये दे, ये दे। हमर खातिर रात दिन से मेहनत रांधथे। ये दे। राइट लागे भाई, रोज के सेमी खवाई के मारे ना गा। खा लेते हो। परे मार को मोबाइल में कहा। रोज का वो बड़ बड़ सेमी रांधथे। ये दे। बस चाहो, चाहो। ऊपर सेमी, आखिरी नंबर आत हमर सेमी अब नहीं फरे। जिकर ये दे। जिकर। मसाला वसाला डालत मा है डाहन। सेमी हो, फाटा चिकन थे कहा। ओ संगवारी, हमें जाना है, धान लेगना है अभी भैया का अकेला सोसाइटी। सोसाइटी पहुंच गए हमन ह। यार, हन ये दे गाड़ी वाड़ी लगा सब। ये दे सोसाइटी गाड़ी लगा थे। तो संगवारी हो, देख सकत हो कैसे खाली करत हे ये डहर। पूरा खाली करे चलत हे दिन। गाड़ी डहान निकालत हे दे। बाहर डहान हमर एन हे बरधुर में। एती पूरा चलत हे खाली करई। धकाधक खाली करई। ए डहान ले आज जात हे गाड़ी मन ह सब। ओ संगवारी हो, मैं यहाँ सोसाइटी में रहूँ, काम करेला भैया का के ला हम। ए दे डहान चलत हे खाली करई। धकाधक चलत हे। ये आए हमन सब कोई हमर गांव के मन सोसाइटी आ हम धान बेचे बर अपन अपन घर के ला। अउ ये हरे दे सोसाइटी हमर गांव के भंडेरा के जाथन। ये पूरा सब ला डारे। I want to order a एड़ा हम सब संगवारी मन बैठे हे दे। एड़ा ने देख गट्टा काला देखथा जी। तीनों मजा खसाल देथे। एड़ा सब मस्ती करथन। एती पूरा हमरे गांव के मन दिखत हे, हमर गांव भरका टोला के सोसाइटी में पूरा। भाई, हमर धान भरा गे, बाकी मन भरत सब ओदे उलद उलद के भरत हे सब कोई। हाँ? तो संगवारी हो, एड़ा हम देखत हो, तलवई चलत हे, भरा गे तिकर मन ला। ये कोदी, ये दे तौलत हे। हमर मन ह भरा गे हे बाहर डहन, ए टुरा घला भरा गे हे, चढ़ गे हन हमन डहन। अब जादा मन के बचे हे। चिन्हा विन्हा घला मार डरेन, अब जाना हे घर। हमर मन तौला गे। संगवारी हो, सोसाइटी ले घर आ गए हूँ, तो इसी के साथ ये वीडियो को एंड करते हैं। लाइक करिए, शेयर करिए, कमेंट करिए, सब्सक्राइब करिए। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।